मेरे प्यारे देशवासियो, अज्ज अस सारे 80मां स्वतंत्रता ध्याड़ा मना करने आं। अज्ज हर दिलै दी धड़कन वंदे मातरम दी बाजा कन्नै गूंजा करदी ऐ। अज्ज हर घर तिरंगा ऐ, हर मन तिरंगा ऐ ते मुल्ख उत्साह ते उमंग कन्नै नमें संकल्पें गी लेइयै अज्ज अग्गें बधा करदा ऐ। तुसें सभनें गी स्वतंत्रता ध्याड़े दी मती-मती शुभकामना। मुल्ख अज्ज उ'नें महान सपूतें दा पुण्य सिमरन करदा ऐ, जि'नें मुल्खा दी अजादी आस्तै त्याग, बलिदान दी पराकाष्ठा कीती। अपने सारे त्याग ते बलिदान कन्नै अजादी दे इक्को-इक निशाने गी लेइयै अपनी पूरी जिंदगी खपाई दित्ती। पूज्य बापू समेत सब्भै स्वतंत्रता सेनानियें गी, बलिदान दी महान परंपरा जगाने आह्ले महान क्रांतिकारियें गी अज्ज में श्रद्धापूर्वक नमन करना। अज्ज जो इस समारोह च उपस्थित न, उ'नें सभनें आस्तै इक ऐतिहासिक खिन बी ऐ। अजादी परैंत 15 अगस्त गी लाल किले पर पैह्ली बारी वंदे मातरम गूंजा करदा ऐ। अज्ज जेल्लै अस मुल्खा दे लोक वंदे मातरम दे 150 ब'रे मना करने आं, एह्दे कोला होर उत्तम मौका होर केह्ड़ा होई सकदा ऐ? मेरे प्यारे देशवासियो, जंदे रोज मुल्खा दे किश हिस्सें च हाड़ै दी प्रकोपी रेही, पस्सियां पौने दी प्रकोपी रेही। अनेक खानदान प्रभावत होए। उं'दे दुख दर्द गी अस चंगी चाल्ली मसूस करने आं। पीड़ित खानदानें गी में यकीन दोआन्ना जे अस ते पूरा मुल्ख उं'दे कन्नै खड़ोते दे आं। मेरे प्यारे देशवासियो, कोई बी राष्ट्र तां गै महान बनदा ऐ, तां गै अपनी सिद्धियें गी प्राप्त करदा ऐ, जदूं अपने सुखने, अपने संकल्पें, अपने समर्थें दे दम पर अग्गै बधदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हून लौह्के सुखने कन्नै कम्म चलने आह्ला नेईं ऐ। असेंगी बड्डे सुखने, की जे बड्डे सुखने साढ़ी सोचै गी बी विस्तार दिंदे न, साढ़ी सोच दे क्षितिज गी विस्तृत करदे न। साढ़े संकल्प पक्के होने चाहिदे। जेल्लै संकल्प पक्का होंदा ऐ, तां मुश्कलें शा, आपदाएं बश्कारा रस्ता कड्ढने दा समर्थ आपूं गै उप्पर उभरी औंदा ऐ। ते मेरे प्यारे देशवासियो, साढ़े संकल्प बी उच्चे होने चाहिदे, की जे जेल्लै सुखने उच्चे होंदे न, संकल्प उच्चे होंदे न, तां साढ़े समर्थ दी उंचाई बी बधदी ऐ, साढ़ी कोशशें दी उंचाई बी बधदी ऐ, ते तां जाइयै अस सुखने गी साकार करी सकने आं। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज भारत ने बी इक बड़ा बड्डा सुखना दिक्खेआ ऐ, पक्के संकल्प कन्नै दिक्खेआ ऐ, नमीं उंचाइयें गी छूह्ने आस्तै दिक्खेआ ऐ। ते ओह् सुखना ऐ, जदूं अजादी दे 100 ब'रे होङन, 2047 च अस विकसित भारत बनाइयै रौह्गे। 140 करोड़ देशवासियें दे पुरुषार्थ कन्नै इस निशाने गी असें हासल करना ऐ। ते जेल्लै दुनिया दी सभनें कोला बड्डी अबादी आह्ला मुल्ख विकसित होने दा संकल्प लैंदा ऐ, तां एह् दुनिया दी नजरें च साढ़े हिम्मत दी पंछान बनी जंदा ऐ। दुनिया साढ़ी बक्खी दिक्खने दा नजरिया बदलने आस्तै मजबूर होई जंदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, ते में इ'यां गै निं आखा करना, पिछले 12 ब'रें च मुल्खा दे करोड़ें-करोड़ें बसनीकें, दलित होऐ, पीड़ित होन, वंचित होऐ, आदिवासी होऐ, ग्राएं च रौह्ने आह्ले होन, शैह्रें च रौह्ने आह्ले होन, गरीब होन, मध्यम तबके दे होन, जुआन होन, बजुर्ग होन, जनानी होऐ, मर्द होऐ, उत्तर होऐ, दक्खन होऐ, पूरब होऐ, पच्छम होऐ, हर कुसै ने जंदे 12 ब'रें च इक संकल्प कन्नै, समर्पण कन्नै मुल्खा गी नमीं उंचाइयें तोड़ी लेई जाने च हर चाल्ली कन्नै कोशश कीती ऐ। में उं'दी इस कोशश गी आदरपूर्वक स्वीकार करना। ते ओह्दा गै नतीजा ऐ जे इन्ने घट्ट समें च 25 करोड़ देशवासी गरीबी गी हराइयै गरीबी कोला बाह्र निकले न। इ'नें गै देशवासियें दी कोशश दा नतीजा ऐ जे अस कदें फ्रैजाइल फाइव च गिने जंदे हे। 12 ब'रे दे अंदर-अंदर अस इक मेजर इकानमी च फास्टेस्ट ग्रोइंग इकानमी बनी गे आं। साथियो, मुल्ख आजाद होआ, बड़े हारे सुखने लेइयै आजाद होआ, लेकिन अस गति निं फड़ी सके, रफ्तार निं फड़ी सके। हुंदी ऐ, चलदी ऐ, ओह् भाई होई जाग, दिक्खेआ जाग, ओह्दे च गै गोआचे रेह्। 2014 तक औंदे-औंदे ते सारी दुनिया ने असेंगी फ्रैजाइल फाइव च डंप करी दित्ता हा। ऐसे समें पिछले 12 ब'रें च भारत ने इक नमीं रफ्तार फड़ी ऐ। तेज रफ्तार कन्नै अस अग्गें बधा करने आं ते देशवासियें दा संकल्प ऐ जे हून 140 करोड़ देशवासियें दे संकल्प गी, समर्थ गी रोकना नामुमकिन ऐ। मेरे प्यारे देशवासियो, पिछले 12 ब'रें च डिफेंस प्रोडक्शन करीब चार गुणा होआ। खादी ते ग्राम उद्योग दा उत्पादन करीब पंज गुणा होआ। इलैक्ट्रानिक मैन्युफैक्चरिंग करीब सत्त गुणा बधी। आधुनिक रेलवे कोच दा निर्माण 21 गुणा बधेआ। मोबाइल फोन उत्पादन 35 गुणा बधेआ। इन्ना गै नेईं, आधुनिक युग गी दिक्खी करी बी डिजिटल ते इनोवेशन दी दुनिया च बी असें अपना परचम लहराया। इंटरनेट यूजर, इंटरनेट कंज्यूमर करीब-करीब चार गुणा बधे। पेटेंट ग्रांट होने दी तदाद च चार गुणा बधी। डिजिटल ट्रांजैक्शन 100 गुणा बधे। आम इंसानी स्हूलतें बक्खी बी असें उन्नी गै गंभीरता कन्नै कम्म कीता। हर साल औसतन 15 गुणा मती तेजी कन्नै असें नल से जल कनैक्शन दित्ते। हर साल औसतन छे गुणी मती रफ्तार कन्नै लोकें गी गैस कनैक्शन दित्ते। हर साल चार गुणी रफ्तार कन्नै गरीबें आस्तै टायलट बनाने दा कम्म कीता। हर साल त्रै गुणा मती तेजी कन्नै गरीबें गी घर देने दा कम्म कीता। मुल्खा ने गवर्नेंस च बी बड़ा बदलाव आह्नेआ। हजारें दी तदाद च कंप्लायंसिस खत्म कीते। सैकड़ें दी तदाद च पराने कनून खत्म कीते। पिछली सदी दे कनूनें कन्नै 21मीं सदी दी मार्च नेईं होई सकदी। असें आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर आस्तै मेट्रो दा विस्तार कीता ऐ। असें पब्लिक ट्रांसपोर्ट गी ताकत दित्ती। जिस स्पीड कन्नै कम्म, जिस स्केल पर कम्म कीता, एह् सब, एह् रफ्तार, एह् विस्तार, एह् अचीवमेंट आजादी दे परैंत पैह्ली बारी जंदे इक द्हाके ने दिक्खेआ ऐ। ते जेल्लै इन्नी हारी सिद्धियां साढ़े सामनै होन, इन्नी तेज रफ्तार लभदी होऐ, देशवासियें दा समर्थ खिन-खिन प्रबल होंदा ऐ, तां ते 2047 च विकसित भारत बनने दा संकल्प कदें बी अधूरा नेईं रेही सकदा ऐ। एह् सारे आंकड़े इस गल्ला दी गवाही दिंदे न जे अस अग्गें बधने आह्ले आं। मेरे प्यारे देशवासियो, लेकिन ओह्दे आस्तै आत्मविश्वास दी जरूरत होंदी ऐ, आत्म गौरव दी जरूरत होंदी ऐ ते कन्नै-कन्नै आत्मनिर्भर भारत होना बी अत्त जरूरी होंदा ऐ। ते इक करी जंदे ब'रे च साढ़ा एह् कन्विक्शन रेहा ऐ जे भारत गी असें हून दूए मुल्खें पर निर्भर रेहियै नेईं जीना चाहिदा। असेंगी आत्मनिर्भर बनना चाहिदा। दुनिया च बड़ा किश थ्होंदा ऐ, सस्ता थ्होंदा ऐ, तौले थ्होई सकदा ऐ, पर ओह्दे कन्नै साढ़ा समर्थ त्यार नेईं होंदा ऐ, ना साढ़े समर्थ दी कसौटी होंदी ऐ। ते इस करी असेंगी बी अपनी क्षमताएं गी बधाना ऐ, अपने हितें दी सुरक्खेआ असें आपूं गै करनी ऐ। ते इस करी आत्मनिर्भर भारत दा संकल्प बड़ी दृढ़ता कन्नै अस लेइयै अग्गें बधा करने आं। मेक इन इंडिया, स्वदेशी, वोकल फॉर लोकल, इ'नें सारे इलाकें च अज्ज हर भारती दा मन जुड़ा करदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, में तुसेंगी इक उदाहरण दिन्ना सैमी कंडक्टर दा। मुल्खा दे आजाद होने दे परैंत दुनिया च ते सैमी कंडक्टर दी चर्चा होई चुकी ही। साढ़े इत्थै बी गल्लां होंदियां हियां, पर सैमी कंडक्टर दा कोई बड्डा प्लान अस अग्गें नेईं बधाई सके। ते अज्ज हालत केह् ऐ? अज्जै दी डिजिटल दुनिया च, अज्जै दी टैक्नालोजी च चिप दा म्हातम अस समझने आं। कोई बी इलैक्ट्रानिक गुड्स होग, साढ़े मैडिकल इक्विपमेंट होङन, साढ़े ट्रांसपोर्ट दे रस्ते होङन, हर कुसै च चिप जरूरी ऐ। ते इस चिप बिजन दुनिया रुकी जा, नेही हालत पैदा होई चुकी ऐ। ते इस करी भारत ने आत्मनिर्भर होने भेठा अपना सेमीकंडक्टर प्लांट, बड्डा सेमीकंडक्टर प्लांट, त्रै सेमीकंडक्टर प्लांट शुरू होई चुके न। ते मिगी दस्सेआ गेआ ऐ जे उत्थै जो प्रोडक्शन होआ करदा ऐ, ओह् एक्सपोर्ट होना शुरू होई चुकेआ ऐ। ते में देशवासियें गी गलाना चाह्न्नां, औने आह्ले 7-8 ब'रें च होर पंज, सत्त जां अट्ठ सेमीकंडक्टर प्लांट बड़ी गै तौले शुरू होने आह्ले न। एह् आत्मनिर्भर भारत असेंगी विकसित भारत बक्खी जाने दा महामार्ग दिंदे न। मेरे प्यारे देशवासियो, नेही गै इक चर्चा क्रिटिकल मिनरल दी होआ करदी ऐ। पूरी टैक्नालजी क्रिटिकल मिनरल पर निर्भर ऐ। भारत एह्दे च बी अपने आपै गी सुरक्षित करने च लग्गे दा ऐ। क्रिटिकल मिनरल दा नशाना लक्ष्य सांझा कीता जा। नेशनल क्रिटिकल मिनरल्स, एह् असें लांच कीता। बजट च क्रिटिकल मिनरल्स कॉरिडोर दा असें ऐलान कीता ऐ। केईं मुल्खें कन्नै एग्रीमेंट होआ करदे न। दुनिया दे केईं मुल्ख हून इस क्रिटिकल मिनरल्स दी बक्खी भारत पर भरोसा करन लगी पे न। मेरे प्यारे देशवासियो, जि'यां सेमीकंडक्टर दी गल्ल होऐ, क्रिटिकल मिनरल्स दी गल्ल होऐ, उ'आं गै जिस टैक्नालजी बक्खी अस जा करने आं, दुनिया जा करदी ऐ, ओह्दे च एनर्जी दा म्हत्तव होर बधदा जा करदा ऐ। हून एनर्जी बिना बी नमीं दुनिया गी चलाना मुश्कल ऐ। ते इक करी असेंगी चिप होऐ, एआई होऐ, डाटा सैंटर होऐ, असेंगी बड़ी बड्डी मात्रा च बिजली दी जरूरत होग। एनर्जी सिक्योरिटी एह् साढ़े समें दी मंग ऐ ते इस करी असें पैह्ले थमां गै उस भेठा इक दे बाद इक मजबूत गैईं पुट्टियां न। एनर्जी सिक्योरिटी दा इक बड़ा बड्डा सरिस्ता ऐ परमाणु ऊर्जा, न्यूक्लियर एनर्जी। असें पार्लियामेंट च शांति एक्ट पास करियै इक नमें नशाने पर जाने दा रस्ता तैऽ करी लैता ऐ। 2047 तोड़ी अस 100 गीगावाट न्यूक्लियर पावर दा नशाना लेइयै चला करने आं। इस्सै इक द्हाके च अस पंज नमें न्यूक्लियर रिएक्टर शुरू करने दा नशाना लेइयै चला करने आं। इस ब'रै भारत ने फास्ट ब्रीडर न्यूक्लियर टैक्नालजी च म्हारत हासल करियै इक अहम पड़ाऽ पार कीता ऐ ते ओह्दे करी परमाणु ईंधन च आत्मनिर्भर बनने भेठा इक बड़ा बड्डा सफलता दा कदम असें रक्खेआ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, केईं बारी संसाधनें दी कमी करी मुल्ख रुकदा नेईं ऐ, लेकिन रुकने दी वजह सोचा दी सीमा होंदियां न। जेल्लै सोच बन्होई जंदी ऐ, बन्ने च सड़न लेई पौंदी ऐ, तां अस अपने समर्थ गी बी नेईं पछानी सकदे आं। मुल्खा गी अज्ज कच्चे तेल पर निर्भर रौह्ना पवा करदा ऐ ते साढ़ी गलत सोच दी वजह न। तुसें गी पता चलग तां तुस हैरान होई जागेओ। असें समुंदरी कंढे पर 99 फीसद साढ़ा समुंदरी कंढे दा पूरा हिस्सा अनेही सोच करियै नो गो एरिया ऐलान करियै रक्खेआ हा। असें गै समुंदर अंदर जाइयै एक्सप्लोरेशन नेईं करने दा फैसला करी लैता हा। एह् सोच दी दरिद्रता गै ही। असें फैसला कीता, एह् नेईं चली सकदा। असें उस 99 फीसद गी, जेह्ड़ा कदें नो गो एरिया होआ करदा हा, असें उसी गो अहैड एरिया दे रूप च खु'ल्ला करी दित्ता ऐ। ते हून अस समुंदर दे अंदर बी एक्सप्लोरेशन करने दी ते नमें-नमें भंडार तुप्पने भेठा लग्गे दे आं। अस कोशश करा करने आं। असें जंदे ब'रे उस्सै भेठा इक म्हत्तवपूर्ण गैईं पुटदे होई समुंदर मंथन दा ऐलान कीता हा ते पिछले दिनें असें 85,000 करोड़ रपेऽ इस्सै कम्मै आस्तै बंडियै रफ्तार देने दा फैसला करी लैता ऐ। मेरे प्यारे देशवासियो, एनर्जी सिक्योरिटी, एह्दा में आखेआ जे असेंगी अल्टरनेट स्रोतें बक्खी बी पूरी ताकत लाना बड़ा जरूरी ऐ ते इस करी ऊर्जा दा स्हेई इस्तेमाल बधांदे होई भारत इस्सै भेठा अज्ज तेजी कन्नै कम्म करा करदा ऐ। 2014 कोला पैह्लै, मतलब अज्जै कोला 12 ब'रे पैह्लै, साढ़े मुल्खै च सिर्फ 70 शैह्रें च पाइप थमां गैस दी व्यवस्था ही। पाइप कन्नै गैस डिस्ट्रीब्यूशन होंदा हा। 12 ब'रें च इ'नें 70 शैह्रें गी असें 700 शैह्रें तोड़ी पजाई दित्ता ऐ। एह् होंदी ऐ रफ्तार, एह् होंदा ऐ विस्तार। 2014 कोला पैह्लै मुश्कल कन्नै 20-22 लक्ख घरें च पाइप थमां गैस पुजदी ही। अज्ज 1.75 करोड़ घरें च पाइप थमां गैस पजाने दा कम्म होआ करदा ऐ। 12 ब'रे पैह्लै मुल्खा च सोलर एनर्जी दी कैपेसिटी छड़ी 2 गीगावाट ही, 2 गीगावाट। अज्ज 160 गीगावाट असें हासल करी लैता ऐ एह् नशाना। मेरे प्यारे देशवासियो, में इक होर जानकारी देआ करना। असें इसदा लाह् देशै दे मध्यम वर्ग गी, सामान्य परोआरें गी मिलै, इस बक्खी बी उन्ना गै ध्यान केंद्रत कीता ऐ। असें पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना चालू कीती ते अज्ज मिगी संदोख ऐ जे इन्ने घट्ट समें च 50 लक्ख घरें दा सोलर एनर्जी दा कम्म आंकड़ा पार करी चुके आं। तेजी कन्नै चलै करदा ऐ ते उसदे कारण ज्हारें घरें दा बिजली बिल जीरो होई गेआ ऐ। ज्हारां घर अपनी बिजली उपयोग करने कन्नै बाद्धू बिजली अज्ज बेचियै कमाई करा करदे न। हर परोआरै गी इस कम्मै आस्तै 80,000 रपेआ सरकार पासेआ इक-इक परोआरै गी मदद दित्ती जा करदी ऐ, तां जाइयै अस इस कम्मै गी पूरा करा करने आं। मेरे प्यारे देशवासियो, तुसें गी एह् जानियै हैरानगी होग, एह् जेह्ड़ी साढ़ी रेलवे ऐ, उसदा इलैक्ट्रीफिकेशन दा कम्म साढ़े देशै च 1925 गी शुरू होआ हा। 1925 च इलैक्ट्रीफिकेशन दा कम्म शुरू होआ, पर 90 ब'रें च, 1925 थमां लेइयै 90 ब'रें च सिर्फ 30% रेल दा इलैक्ट्रीफिकेशन होआ हा। यानी 90 ब'रें च 30% साढ़ी रफ्तार दिक्खो। लक्ष्य गी पाने गितै साढ़ी दौड़ दिक्खी लैओ। असें इस इक द्हाके दे अंदर 100% कम्म पूरा करी ओड़ेआ। 90 ब'रें च 30, 10 ब'रें च 70%। एह् होंदा ऐ कम्म। ते इसदे कारण डीजल, जेह्ड़ा असें बाह्रा थमां आह्नना पौंदा हा, उसदी बचत होई। बिजली कन्नै साढ़ियां ट्रेनां चलियां, पर्यावरण गी फायदा होन लगी पेआ। मेरे प्यारे देशवासियो, अस इत्थें गै निं रुके। अस दुनिया दे अंदर पिच्छें नेईं रौह्ना चांह्दे। पिछले दिनें तुसें खबर सुनी होग, भारत ने ईंधन दे इस नमें खेतर गी बी छूही लैता ऐ। देशै ने पैह्ली हाइड्रोजन कन्नै चलने आह्ली ट्रेन शुरू करी ओड़ी ऐ ते मिगी खुशी ऐ जे एह् सभनें थमां लम्मी ट्रेन ऐ ते सभनें थमां ताकतवर ट्रेन ऐ ते दुनिया च हाइड्रोजन ट्रेन दे खेतर च बी भारत ने अपना झंडा गड्डी दित्ता ऐ। प्यारे देशवासियो, पिछले 10-12 साल अस लगातार 2047 दे लक्ष्य गी पाने गितै दौड़ा करने आं। इक दे बाद इक सोपान सिद्ध करा करने आं। असें सोचेआ बी नेईं हा जे असेंगी इस च बी किश मसीबतें गी झल्लना पौग। पिछले 10-12 ब'रें च किन्ने संकटें दा सामना करना पेआ। कोरोना जनेही वैश्विक महामारी ने पूरी दुनिया गी चिंता च पाई दित्ता हा। सारियां व्यवस्थां चरमराई गेइयां हियां। कोरोना थमां बाह्र निकले, युद्ध दी विभीषिका दियां खबरां औन लगी पेइयां। कुतै यूक्रेन तां कुतै पश्चिम एशिया। हर जगह पर तनाव दा म्हौल ते पता नेईं भविक्खवेताएं दा पता नेईं केह्-केह् घोशना करी ओड़ियां हियां। देशै गी डराना, देशै गी भयभीत रक्खना, देशै गी चिंतित रक्खना, इस्सै च किश लोकें गी नंद औंदा हा। वैक्सीन नेईं मिलग, कोविड च लोक बचङन नेईं, किश बी नेईं होने आह्ला। वैस्ट एशिया दा क्राइसिस आया, पेट्रोल पंप पर पेट्रोल नेईं मिलग, गैस नेईं मिलग, डीजल नेईं मिलग, फर्टिलाइजर नेईं मिलग। सारी दुनिया भरै दियां अफवाहां फैलाइयै भारत दे लोकें गी भयभीत करने च, डराने च, चिंता दे अंदर डोबी देने च किश लोकें गी नंद आवा करदा हा। पर देशै ने दिक्खी लैता जे पिछले 10-12 ब'रें दियां सुविचारित योजनां रंग लेआ करदियां न ते अस इन्ने बड्डे संकट दे बावजूद बी नागरिक देवो भवा दे मंत्र गी लेइयै जींदी होई भारत ने जेह्ड़ियां त्यारियां कीती दियां हियां, इक दे बाद इक कदम चुक्केआ हा। सोचेआ नेईं हा जे एह् संकट औग, पर उस संकट दे समें च एह् सारियां चीजां कम्म आई गेइयां। ते अज्ज देशै च गैस बी ऐ, पेट्रोल बी ऐ, यूरिया बी ऐ। अस अपनी ताकत दे उप्पर खड़ोते दे आं, चलै करने आं। मेरे प्यारे देशवासियो, दुनिया दे इ'नें संकटें दा असर हर कुसै पर होआ। अस बी अछूते नेईं आं। यूरिया दियां कीमतां दुनिया च 3000 रपेऽ दी इक बोरा पुज्जी गेइयां। अज्ज बी अस मेरे देशै दे करसानें गी ओह् बोझ सैह्ने गितै मजबूर नेईं करै करदे आं। सरकार अपने मूंढे पर ओह् बोझ चुक्कै करदी ऐ ते दुनिया थमां जेह्ड़ा 3000 रपेआ च यूरिया दा बोरा असेंगी मिलदा ऐ, ओह् अपने करसानें गी अस सिर्फ 300 रपेऽ च देआ करने आं। इन्ना गै नेईं, डीएपी अज्ज दुनिया दे बजारै च 5000 रपेऽ पुज्जी गेदा ऐ, लेकिन मेरे देशै दे करसानें गी तकलीफ नेईं होऐ, इस करियै 1350 रपेऽ च अज्ज बी डीएपी देने दा कम्म अस करा करने आं। मेरे प्यारे देशवासियो, इक समां हा जिसलै में आत्मनिर्भरता दी गल्ल करा करदा हा, तां किश लोक एयर कंडीशन चैम्बर च बेहियै सोचने आह्ले लोक असेंगी दस्सा करदे हे, ग्लोबलाइजेशन दा केह् होग? पर दुनिया दिक्खै करदी ऐ जे पिछले इक द्हाके च ऐसा लग्गा करदा ऐ जे दुनिया ने ग्लोबलाइजेशन बोलना गै बंद करी ओड़ेआ ऐ। जित्थुआं ग्लोबलाइजेशन दियां आवाजां औंदियां हियां, ओह् बंद होई गेइयां, सनोचदियां गै नेईं न। दुनिया दा हर देश अपने-अपने सोआलें दे मिजाज अल गेआ ऐ। पर बदकिस्मती कन्नै इस संकट दे कालखंड च किश लोकें अपना रुतबा दस्सने गितै संसाधनें गी वैपनाइज करने दा खेल खेलेआ ऐ। दुनिया साढ़े कोल जो कुछ बी ऐ, उसी वैपनाइज करने च लग्गी दी ऐ। संसाधनें दा वैपनाइज, रिसोर्स दा वैपनाइज, पेट्रोल, डीजल, फर्टिलाइजर, दोआइयां, टैक्नोलाजी दी चिप्स, इन्ना गै नेईं, भूभाग गी बी वैपनाइज कीता जा करदा ऐ। ते ऐसे समें च जेकर अस आत्मनिर्भरता दे मैंतर गी लेइयै 10 ब'रे स्हेई दिशा च नेईं चले दे होंदे, तां अस कल्पना करी सकने आं जे ऐसियें चुनौतियें दा मजबूती कन्नै मकाबला कि'यां करदे ते साढ़ियां त्यारियां निरंतर बधदियां जा करदियां न। मेरे प्यारे देशवासियो, दूई भेठा अज्ज भारत दा प्रोफाइल पूरी चाल्ली बधा करदा ऐ। अज्ज भारत दुनिया गितै इक स्वीकृत ते सम्माननीय देशै दे रूपै च बना करदा ऐ। भारत दे कोल स्थिर पॉलिटिकल मैंडेट ऐ, स्थिर सरकार ऐ। भारत दा वाइब्रेंट लोकतंत्र ऐ। भारत दा मजबूत न्यांऽ-तंत्र ऐ ते असें सभनें गी दिशा देने आह्ला भारत दा संविधान ऐ। ते हून दुनिया साढ़े इस समर्थ गी पन्छानन लगी ऐ। ते इस करियै 2014 दे बाद दुनिया दे करीब 40 देशें कन्नै साढ़ा एफटीए एग्रीमेंट होआ करदा ऐ। तुस दिक्खो, किन्ना बड्डा मौका आया ऐ। पर एह् जेह्ड़े ट्रेड एग्रीमेंट्स होए न, एह् इक बड़ा बड्डा मौका ऐ। ते इस करियै, खास करियै, में मेरे एमएसएमईज गी आखना चाह्ङ जे असें इस मौके गी छोड़ना नेईं ऐ। दुनिया च असें पुज्जना ऐ। भारत दे उत्पाद दी हर चीज विश्व दे बाजार च पुज्जै, ओह् भाएं साढ़ा टैक्सटाइल होऐ, साढ़ी मशीनरी होऐ, दोआइयां होन, असें मौका छोड़ना नेईं ऐ। पर जेह्ड़े वैश्विक पैरामीटर्स न, उ'नें पैरामीटरें गी असें पार करना होग। असेंगी दुनिया थमां जो मिलदा ऐ, उस थमां चंगा देना पौग। दुनिया च जो मिलदा ऐ, उस थमां सस्ता देना पौग। ते पंजाब दे लुधियाना थमां लेइयै तमिलनाडु दे तिरुपुर तगर साढ़ा टैक्सटाइल सैक्टर दुनिया च पुज्जी सकदा ऐ। इन्ना गै नेईं, केरलम थमां लेइयै गुजरात ते तमिलनाडु थमां लेइयै बंगाल, एह् साढ़ा समुंदरी तट साढ़े मछुआरे भ्राएं-भैनें गितै अज्ज इस एफटीए दे कारण साढ़े श्रिम्प यानी झींगा दे एक्सपोर्ट दी बड़ी संभावना बधी ऐ। साढ़े सी फूड दी दुनिया च पहुंच बनने दी संभावना बधी ऐ। ते इस करियै में चाह्ङ जे असेंगी इस स्थिति दा फायदा लैंदे होई, अस अग्गै चलदे होई, अस इ'नें कम्में गी पार करने गितै कोशश करचै। मेरे प्यारे देशवासियो, में एह् जेह्ड़ी भूमिका तुं'दे सामनै रक्खी ऐ, उसदे पिच्छै 2047 दा लक्ष्य इ'नें मजबूत नीहें पर खड़ोते दा ऐ। 2047 विकसित भारत दा लक्ष्य असें पिछले 10-12 ब'रें च देशवासियें दा जेह्ड़ा समर्थ दस्सेआ ऐ, उस समर्थ दा हिस्सा ऐ। इस करियै मेरे प्यारे भैनो ते भ्राओ, सदी दा चौथा हिस्सा बीती गेआ ऐ ते अगला इक चौथाई हिस्सा साढ़े गितै बड़ा गै म्हत्तवपूर्ण ऐ। हून अस रुकी नेईं सकदे, साढ़ी रफ्तार नेईं रुकी सकदी, साढ़ी दिशा तैऽ होई चुकी ऐ। असें हासल करियै रौह्ना ऐ ते इस आस्तै असें अपना वर्क कल्चर बदलना होग। साढ़े वर्क कल्चर गी बदलदे होई असें साढ़ी सोच गी बी बदलना होग। असें साढ़े कम्मै दी गति गी बी बदलना होग। जेह्ड़े कम्म पिछले 5-7 द्हाकें च नेईं होए न, ओह् कम्म असें औने आह्ले 5-7 ब'रें च करने न। ते मेरा भरोसा ऐ मेरे देशै दी युवा शक्ति पर, मेरे देशै दे नौजवानें पर। मेरे देशै दी माताएं भैनें पर, मेरे देशै दे करसानें पर, मेरे देशै दे मजदूरें पर, जे अस इस सुखने गी साकार करी सकने आं। ते इस करियै असें रिफार्म दी रफ्तार गी बी अग्गै बधाना ऐ। ते जिसलै में रिफार्म दी गल्ल करा करना, रिफार्म ना गै साढ़े गितै कंपल्शन ऐ, ना गै रिफार्म एह् साढ़े गितै कोई बज़ वर्ड ऐ। साढ़ा एह् रिफार्म इक कन्विक्शन ऐ, आउट ऑफ कन्विक्शन। अस रिफार्म एक्सप्रैस पर चली पे आं ते अस औने आह्ले दिनें च बी नैक्सट लैवल रिफार्म अ'ल्ल बधने आह्ले आं। ते इस करियै सरकार, समाज, उद्योग, उत्पादक, करसान, हर कुसै ने अपनी ट्रेडिशनल व्यवस्थाएं च रिफार्म करना पौग, सोच च रिफार्म करना होग, अपने लक्ष्यें गी रिफार्म करना होग। ते इस करियै मेरे प्यारे देशवासियो, असें इक निश्चित दिशा गी लेइयै चलना होग। में अज्ज उस युगै गी बी चेता करना चाह्ङ जिसलै देश भारत दा समर्थ सप्त सिंधु दे रूपै च अस जानदे हे, अस समझदे हे, अस सुनदे हे ते विकसित भारत बनाने गितै असेंगी नमीं धारा लोड़चदी ही। अज्ज लाल किले दी प्राचीर थमां में देशै सामनै शक्ति दी इस सप्त धारा दा आह्वान करना। औने आह्ले 5-7 ब'रें च जेह्ड़ा पिछले 5-7 द्हाकें च नेईं होआ हा, ओह् सप्त धारा दे समर्थ कन्नै, शक्ति कन्नै अस देशै गी नमीं उंचाई, नमीं गति देगे ते नमें लक्ष्यें गी पार करने आह्ला समर्थ देगे। ते इसदे कन्नै-कन्नै देशै दी युवा शक्ति दे समर्थ दा रज्जियै राष्ट्र निर्माण च उपयोग होग। उं'दी शक्ति जोड़ी जाग। औने आह्ले दिनें च जिसलै में सप्त धारा दी गल्ल करा करना, सप्त धारा दी पैह्ली शक्ति ऐ मैन्युफैक्चरिंग पावर। मेरे प्यारे देशवासियो, असें मैन्युफैक्चरिंग सैक्टर गी बड़ा अग्गै बधाना होग ते प्रोडक्शन बधाने दे कन्नै-कन्नै असें छोटे-छोटे पुर्जे बी बनाने न ते बड्डे-बड्डे प्रोजेक्ट बी बनाने न। पूरा वैल्यू चेन साढ़ा होना चाहिदा ते उसगी लेइयै चलना। असेंगी कंपोनेंट बी चाहिदा ते असेंगी कंप्लीट मैन्युफैक्चरिंग बी चाहिदा, कंप्लीट प्रोडक्ट बी चाहिदा। डिजाइन थमां लेइयै मैन्युफैक्चरिंग तक्कर भारत गी ग्लोबल सप्लाई चेन दा भरोसेमंद केंद्र बनना होग। इसदे गितै में त्र'ऊं चीजें पर चेचा जोर देना चाह्न्नां। मैन्युफैक्चरिंग दे खेतर च जेह्ड़े मेरे भैनां-भ्राऽ न, एह् समें दा एह् मौका ऐ, इस मौके गी जान नेईं देओ। ते इसदे गितै असेंगी कास्ट, क्वालिटी ते स्केल, इसदे विशे च वैश्विक मानदंडें कन्नै खरा उतरना पौग। साढ़ियां फैक्टरीज कंपीटिटिव होन, साढ़े प्रोडक्ट्स यूजर फ्रेंडली होन, साढ़ा पैकेजिंग दुनिया दे लोकें गी लुभाने आह्ला होऐ, आकर्शित करने आह्ला होऐ। साढ़ा जीरो डिफेक्ट प्रिसिजन मैन्युफैक्चरिंग, एह् साढ़ी पंछान बनना चाहिदा। हर मैन्युफैक्चरर, हर एंटरप्रेन्योर, हर एमएसएमईज गी में आखना चाह्न्नां, ग्लोबल मार्केट च साढ़ी पंछान विश्वसनीयता ते गुणवत्ता दे आधार पर होनी चाहिदी ऐ। क्वालिटी दे सरबंधै च नो कंप्रोमाइज। ते इस करियै साढ़ा मंत्र क्वालिटी, क्वालिटी, क्वालिटी होना चाहिदा ऐ। इ'यै साढ़ा ग्लोबल ब्रांड वैल्यू बनग। मेरे प्यारे देशवासियो, इस सप्त धारा दी दूई शक्ति ऐ कृषि ते फूड प्रोडक्शन, फूड प्रोसेसिंग। असेंगी इस दिशा च अग्गें बधना होग। साढ़े करसानें गितै हून दुनिया दे बजार खु'ल्ली चुके न। एफटीए दे कारण असेंगी इक बड़ा बड्डा मार्केट मिला करदा ऐ। असें उत्थै पुज्जना ऐ, असें उस जगह गी हत्थ लाना ऐ, असें खेतरै थमां लेइयै एक्सपोर्ट मार्केट पासै जाना होग। साढ़े पारंपरिक खान-पान होन, साढ़े मिलेट्स होन, साढ़े मसाले होन, साढ़े फल होन, फुल्ल होन, केह् किश नेईं ऐ साढ़े कोल। ओह् ग्लोबल ब्रांड्स बनने चाहिदे। साढ़े करसान कैमिकल फ्री खेती गी बल देङन। दुनिया च इं'दी मांग ते बधने आह्ली ऐ ते जेह्ड़े ग्लोबल पैरामीटर्स दे अंदर हर चाल्ली कन्नै सिद्ध होने आह्ले साढ़े एग्रो प्रोडक्ट्स होङन, तां उस दुनिया च अस असानी कन्नै पुज्जी सकगे। मेरी सप्त धारा दी त्री शक्ति ऐ टैक्नोलाजी ते इनोवेशन। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज जमाना एआई दा ऐ, क्वांटम दा ऐ, स्पेस दा ऐ, रोबोटिक्स दा ऐ, डाटा सैंटर्स दा ऐ। पूरी चाल्ली इक नमां खेतर खु'ल्ली चुकेआ ऐ ते इमर्जिंग टैक्नोलाजी, एह् बी हर पल असेंगी चुनौती देआ करदी ऐ। इस करियै देशै गी दुनिया गितै मार्केट नेईं बनाएओ, असें इनोवेशन दा हब बनना ऐ। असें यूपीआई ते डिजिटल पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर च लोहा मनोआई लैता ऐ। साढ़ी ताकत दा परिचे घरोआई दित्ता ऐ। हून भारत गी डिजिटल पब्लिक टैक्नालजीज गी बी दुनिया दे कोने-कोने तगर पजाना ऐ। भारत गी नैक्सट जनरेशन कम्युनिकेशन टैक्नालजीज च लीड करना ऐ। मेड इन इंडिया 6G हर कोने च पुज्जै, एह् साढ़ा लक्ष्य होना चाहिदा। ते असें इस च तेजी करनी चाहिदी। ते इसदे गितै साढ़ी कोशिश घट्ट नेईं होनी चाहिदी। सप्त धारा दी चौथी शक्ति ऐ गति शक्ति। गति शक्ति देशै दे अंदर सीमलैस फास्ट कनैक्टिविटी पर असेंगी बल देना होग। शैह्रें गी हाई स्पीड रेल कन्नै जोड़ना होग। माडर्न हाईवेज चाहिदे, इनलैंड वाटरवेज चाहिदे, एयरपोर्ट्स चाहिदे, मल्टी मॉडल लॉजिस्टिक्स दी व्यवस्था चाहिदी। असें पोर्ट्स गी सिर्फ समान तुआरने-चाढ़ने दी जगह नेईं, दुनिया दे शिप्स आइयै लंगर होई जान, इन्ना नेईं, असेंगी साढ़े पोर्ट्स गी पोर्ट लैड डेवलपमेंट ग्रोथ दी दिशा च अग्गें बधना होग। साढ़ी सप्त धारा दी पंजमीं शक्ति ऐ रक्षा शक्ति। ते एह् रक्षा शक्ति दा म्हत्तव हर चाल्ली कन्नै ऐ। मेरे प्यारे देशवासियो, डिफेंस च आत्मनिर्भर होना हून भारत ने अनुभव करी लैता ऐ, दुनिया ने अनुभव करी लैता ऐ। इसदे बिना कोई चारा नेईं ऐ। विश्व जिसलै अपनी-अपनी गै सोचा करदा ऐ, तां भारत विश्व गितै बजार बनियै नेईं रेही सकदा ऐ। असेंगी डिफेंस दे खेतर च आत्मनिर्भर होना होग। Next generation defence technology develop करियै असेंगी ग्लोबल सप्लायर बनने दी दिशा च लक्ष्य लेइयै चलना ऐ। असेंगी ड्रोन, काउंटर ड्रोन सिस्टम गी विकसित करना होग ते हाइपरसोनिक डिफेंस टैक्नालजीज, उस पर असेंगी लीडरशिप हासल करनी होग। साथियो, साइबर सुरक्षा बी अज्ज हर घरै गितै इक समस्या बना करदी ऐ। ओह् बी इक रक्षा दा खेतर ऐ, जिस च साढ़े युवाएं दे जेह्ड़े समर्थ न, उ'नें समर्थ दा उपयोग अस देशै दे ते दुनिया आस्तै करी सकने आं। साढ़ी सप्त धारा दी छेमीं शक्ति ऐ ग्रीन इकानमी, ब्लू इकानमी, जेह्ड़ी ग्रीन जॉब्स गी बी जन्म दिंदी ऐ। असेंगी green hydrogen, renewable energy, energy storage, green mobility, green manufacturing in global scale असें हासल करियै रौह्ना ऐ। असेंगी दुनिया च, दुनिया जिसलै ग्लोबल वार्मिंग दी चर्चा करदी रौंह्दी ऐ, अस रस्ते खोजदे रौह्ने आं। अस समस्याएं दा समाधान देआ करने आं ते भारत एह् ग्रीन मूवमेंट दा बड़ा बड्डा समर्थ लेइयै चलेआ ऐ। भारत कोल ब्लू इकानमी गितै बी बड़ा बड्डा मौका ऐ। बड़ी बड्डी लम्मी साढ़ी कोस्ट लाइन ऐ। ब्लू इकानमी गितै बड़े बड्डे मौके न। फिशरीज न, कोस्टल टूरिज्म ऐ, ओशियन टैक्नालजी ऐ। ऐसे किन्ने गै खेतर न जिं'दे च अस अग्गें बधे सकने आं। मेरे प्यारे देशवासियो, भारत सप्त धारा दी जिसलै गल्ल लेइयै चलेआ ऐ, तां साढ़ी सतमीं धारा ऐ ते दुनिया गितै इसदा बी अपना इक म्हत्तव ऐ, ते ओह् ऐ भारत दा सॉफ्ट पावर। भारत दे सॉफ्ट पावर दी ताकत ऐ। अज्ज योग ने पूरी दुनिया गी भारत दे कन्नै जोड़ियै रक्खे दा ऐ। योग दुनिया गितै इक ऊर्जा बनदा जा करदा ऐ। भारत गितै विश्वास दा बड्डा कारण बनदा जा करदा ऐ। जिस भारत कोल आस्था दे केंद्र होन, जिस भारत कोल आयुर्वेद होऐ, जिस चाल्ली कन्नै भारत कोल होलिस्टिक हैल्थ केयर दी व्यवस्था होऐ, हील इन इंडिया दा मूवमेंट होऐ, अस दुनिया दे अंदर साढ़े सामर्थ गी लेइयै जाई सकने आं। हैंडीक्राफ्ट होऐ, संस्कृति होऐ, साढ़ियां फिल्मां होन, साढ़ा क्रिएटिव वर्ल्ड होऐ, वीएफएक्स होऐ, साढ़ा एनिमेशन होऐ, साढ़े गेमिंग होन, डिजिटल कंटेंट होऐ, क्रिएटिव वर्ल्ड दे अंदर भारत अपना रुतबा दस्सी सकदा ऐ। असें उसगी इक वैश्विक समर्थ दे रूपै च विकसित करना होग। अज्ज भारत ने वेव्स समिट गी इक बड़ी बड्डी ताकत दित्ती ऐ। दुनिया बल्लें-बल्लें भारत दा एह् जेह्ड़ा World Audio Visual and Entertainment Summit ऐ, उसदी बत्त दिखदा रौंह्दा ऐ ते ओह् भारत दे सॉफ्ट पावर गी, भारत दी क्रिएटिव दुनिया गी दुनिया कन्नै परिचित करोआग। मेरे प्यारे देशवासियो, भारत दे कोल इक विशाल वन्य संपदा ऐ। साढ़े कोल 100 थमां मते नैशनल पार्क न। काबलियत मती ऐ, पर विदेशी सैलानियें गी आकर्शित करने च किश कमी र'वा करदी ऐ। साढ़े कश मौका ऐ अपनी सॉफ्ट पावर दे राहें दुनिया दे सैलानियें गी भारत पासै आकर्शित करने दा। असें अपनी समर्थ राहें दुनिया गी दस्सना ऐ। अस एह् कम्म करचै ते अस तौले थमां तौले अस इ'नें लोकें गी, अज्ज दुनिया च स्पोर्ट्स बी इक बड़ा बड्डा भारत दे पासै आकर्षण दा केंद्र ऐ। दुनिया दे स्पोर्ट्स इवेंट भारत च की नेईं होन? कंसर्ट इकानमी बी बधा करदी ऐ। देशै दे नौजवानें दा आकर्षण ऐ। विश्व दा हर कोई कलाकार चांह्दा ऐ कदें ना कदें भारत दी धरती पर अपना कंसर्ट करै। एह् बड़ा बड्डा अवसर ऐ। असें इसगी मोबलाइज करने लेई सरिस्ता करना होग। साथियो, सप्त धारा दी इ'नें सत्ते शक्तियें, सप्त शक्तियां उद्देश्य सिर्फ इक सैक्टर च तरक्की करने दा नेईं ऐ। इक होलिस्टिक अप्रोच दे राहें अस राष्ट्र दा जेह्ड़ा लक्ष्य लेइयै अस चला करने आं, जो एम्बिशन लेइयै चला करने आं, उस स्तर गी अस पार करने दी दिशा च कम्म करना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, किश चीजां में सनाइयां न, पर में इस दिशा बी अग्गै सोचना। में देशै गी झंकोरना चाह्न्नां। में देश दी शक्ति गी बी झंकोरना चाह्न्नां। देश सिर्फ सरकार नेईं होंदी ऐ। देश यानी हर नागरिक जुड़दा ऐ। क्या अस सोची निं सकदे कि फार्चून 500 दी चर्चा ते बड़ी सुनने आं, औने आह्ले इक दशक च इ'नें फार्चून 500 च 50 कंपनियां भारत दियां की नेईं होन? एह् लक्ष्य साढ़ा की नेईं होना चाहिदा? अज्ज बैंकिंग सैक्टर फला-फुल्ला दा ऐ। दुनिया दे टाप बैंकें दे अंदर भारत दे बैंकें दा झंडा बी की नेईं लहरांदा? भारत दे बैंकें बी टाप बैंकें च, पंज बैंकें च भारत दा बी इक बैंक होना चाहिदा। भारत दी फार्मा दी दिशा च असें बड़ा बड्डा कम्म कीता ऐ, लेकिन समें दी मंग ऐ जे दुनिया दी पंज बड्डियां फार्मा कंपनियें च भारत दी बी इक दो फार्मा कंपनियें दा नांऽ गूंजना चाहिदा। भारत ने उसदे च अपना थाह्र बनाना चाहिदा। ला फर्म्स न, रेटिंग एजेंसी होंदियां न। क्या समें दी मंग नेईं ऐ कि ग्लोबल लीडरशिप हून साढ़े हत्थें च होनी चाहिदी? टैलेंट ऐ, समर्थ ऐ, साढ़ा लम्मा इतिहास बी ऐ, भाशाएं पर साढ़ा प्रभुत्व ऐ। असें विश्व च पुज्जना चाहिदा। साढ़ी कोई कंसल्टिंग फर्म, अकाउंटिंग फर्म दुनिया दे टाप फर्म्स दे अंदर की निं होनी चाहिदी? भारत दी टैक्नोलाजी कंपनियां दुनिया दे अंदर सिरमौर होन, एह् साढ़ा लक्ष्य होना चाहिदा। साढ़े ऐसे ब्रांड होन जिस करी दुनिया आकर्शित होऐ। साढ़े ब्रांड साढ़े देशै दी पंछान होऐ ते विश्व लेई इक डैस्टिनेशन बनी जा। उस दिशा च असेंगी कम्म करना ऐ ते इसदे लेई में राज्य सरकारें गी आखना चाह्ङ, में स्थानी स्वराज दी संस्थाएं गी आखना चाह्ङ, भारत सरकार दा बी एह् दायित्व ऐ जे असें रिफार्म दी गति बधानी होग। असें 2047 दे लक्ष्य दे अनुरूप साढ़ी व्यवस्थाएं गी विकसित करना होग। अस बीते दे काल दे नीति नियमें नै नेईं चली सकदे। असें औने आह्ले सुखने दे स्हाबें नै नीति नियमें गी घड़ना होग ते इसगी अगर अस घड़गे तां मिगी पूरा विश्वास ऐ, में देशवासियें गी भरोसा दोआन्ना, इस रस्तै मेह्नत च कोई कमी नेईं रखदे होई अस विकसित भारत दा सपना पार करियै रौह्गे। असें सारें मिलियै चलना होग। केंद्र सरकार होऐ, राज्य सरकार होऐ, इंडस्ट्री होऐ, असें सारें मिलियै अग्गै बधना ऐ। असें रिफार्म्स करदे रौह्ना ऐ, रिफार्म्स गी अग्गै बधांदे रौह्ना ऐ। ते में पैह्लें बी आखेआ हा, अस रिफार्म कंपल्शन शा नेईं, कन्विक्शन नै कम्म करा करने आं, लक्ष्य गी हासल करने लेई करा करने आं। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै में एह् विकसित भारत दी गल्ल करा करना, देशै गी तेज गति कन्नै अग्गै बधाने दी गल्ल करा करना, उसदा सारें शा बड्डा लाभार्थी कु'न ऐ? इ'नें सारे प्रयासें दा सारें थमां बड्डा साधक कु'न ऐ? अगर साधक ऐ, तां मेरे देशै दा युवा ऐ, मेरे देशै दी युवा शक्ति ऐ। विकसित भारत दी यात्रा च युवाएं दी बड़ी बड्डी भूमिका ऐ। इन्ना गै नेईं, विकसित भारत दा सारें थमां बड्डा लाभार्थी बी मेरे देशै दा युवा ऐ। ते इसलेई असेंगी विकसित भारत दे लक्ष्य गी युवाएं दे कन्नै जोड़ियै गै अग्गै बधाना ऐ। युवाओ, साढ़ी सर्वोच्च प्राथमिकता दे कन्नै असें अग्गै बधना ऐ। साथियो, पिछले 10-12 साल च उस दिशा च मता किश होआ ऐ। स्टार्टअप इंडिया अभियान, अज्ज पूरे देशै च 2.5 लक्ख शा मते रजिस्टर्ड स्टार्टअप्स बनी चुके न। देश दे नौजवान आपूं ते कम्म करा करदे न, बाकी लोकें गी बी रोजगार देआ करदे न। 1 लक्ख करोड़ रपेऽ इनोवेशन फंड भारत सरकार ने घोशित कीता ऐ। में देशै दे नौजवानें गी आखना चाह्ङ, तुस अपने सपनें गी लेइयै आओ। संसाधनें दी कमी नेईं होन देगे। 1 लक्ख करोड़ रपेऽ थुआड़े दिल-दमाग गी समर्थ देने दी इक व्यवस्था असें कीती दी ऐ। रिसर्च दे नमें अवसर मिलन, डिजिटल इंडिया दे नमें सस्ते डाटा इ'नें युवाएं गी सशक्त कीता ऐ। दुनिया च सस्ता डाटा कुतै ऐ तां भारत दी धरती पर ऐ ते देश दे नौजवानें गी उसने नमीं ताकत दित्ती ऐ। स्किल इंडिया असें नैशनल प्रोग्राम बनाया ऐ। स्पेस सैक्टर गी असें ओपन करी दित्ता। नैशनल ड्रोन पालिसी असें बनाई ऐ। खेलो इंडिया पालिसी बनाई। 35 साल तक्कर एजुकेशन पालिसी नेईं ही। नमीं एजुकेशन पालिसी लेइयै आए आं ते इसदा फायदा मिडिल क्लास दे परिवारें गी होआ। साथियो, 2004 थमां 2014, आंकड़े मिगी देने चाहिदे तुसेंगी। 2004 थमां 2014 साढ़े देशै च 350 शा बी घट्ट यूनिवर्सिटियां हियां ते अज्ज 10-12 सालें दे अंदर-अंदर करीब 650 नमियां यूनिवर्सिटियां जुड़ी चुकी दियां न। करीब 1000 दे आंकड़े कश अस पुज्जने आह्ले आं। 2014 थमां पैह्ले मैडिकल दी सिर्फ 400 सीटां होंदियां हियां। अज्ज करीब-करीब 850 सीटां मैडिकल दियां न। इन्ना गै नेईं, हून विदेशी यूनिवर्सिटियां बी भारत दी धरती पर आवा करदियां न। भारत दे अंदर विदेशी यूनिवर्सिटियें दी डिग्री मेरे नौजवानें गी मिलै, इसदा प्रबंध बी होई चुके दा ऐ। साढ़े देश दा युवा मन बचपन थमां गै टैक्नालोजी पासै आकर्शित होऐ, उस दिशा च अस कम्म करा करने आं ते इसलेई असें करीब 10,000 थमां मतियां अटल टिंकरिंग लैब निक्के बच्चें दे हवाले करी दित्तियां न, ताकि उं'दा इनोवेशन ते टैक्नालोजी दे अंदर उं'दा मन बनै। असें अनेक रस्ते खोह्ले, असें स्टार्टअप ओपन कीता। तुसें दिक्खेआ होग, भारत दे प्राइवेट स्टार्टअप 28 साल दी एवरेज उम्र दे बच्चें, नौजवानें दुनिया च पैह्ले गै ट्रायल च अपना सैटेलाइट लांच करी दित्ता ते राकेट लांच करी दित्ता। उ'नें बड़ा बड्डा कम्म करी दित्ता। साथियो, अज्ज करीब 2.5 लक्ख शा मते रजिस्टर्ड स्टार्टअप न। असें पिछले दिनें एआई इम्पैक्ट समिट कीता हा। एआई दा विस्तार बड़ी तेजी कन्नै बधा करदा ऐ। लाल किले थमां में देशै दे नौजवानें लेई घोशना करना। असें एह् तैऽ कीता ऐ जे औने आह्ले इक साल च 1 करोड़ युवाएं गी एआई स्किल दे लेई ट्रेनिंग देने दा अस कम्म करगे, ताकि साढ़े देशै दा नौजवान एआई दी दुनिया च बी नेतृत्व करने च समर्थ होऐ। मेरे साथियो, बायो इकानमी इक नमां खेतर ऐ। इक समां हा, 2014 थमां पैह्लै सिर्फ 60,000 करोड़ रपें दा बायो इकानमी दा कम्म होंदा हा। मेरे देशै दे नौजवानो, तुसें क्या कमाल करी दित्ता ऐ। दिक्खे, नीतियां जिसलै स्हेई होंदियां न, लक्ष्य जिसलै साफ होंदा ऐ, तां मेरे देशै दे नौजवान कैसा करियै दिंदे न। बायो इकानमी च देशै दी युवा शक्ति ने समर्थ दस्सेआ। 2014 थमां पैह्लै जो 60,000 करोड़ रपेऽ दा कारोबार हा, अज्ज ओह् बायो इकानमी 20 लक्ख करोड़ रपेऽ पुज्जी चुकी ऐ दोस्तो। 2009-10 दा कालखंड हा, सिर्फ 1.5 लक्ख करोड़ इलैक्ट्रिक व्हीकल बिके हे। 2009-10 च 1.5 लक्ख इलैक्ट्रिक व्हीकल, इस 25-26 च 25 लक्ख इलैक्ट्रिक व्हीकल बिके न। मेरे देशवासियो, एविएशन सैक्टर बी मेरे नौजवानें दे लेई बड़ी तेजी कन्नै अग्गें बधा करदा ऐ। नमें एयरपोर्ट, नमें रूट, नमें-नमें रोजगार दे मौके बना करदे न। मेंटेनेंस, ओवरहॉलिंग, इसदे बी कारण देश च बड़ी मात्रा च स्किल्ड मैन पावर गी कम्म मिला करदा ऐ। मेड इन इंडिया हवाई जहाज बनाने दी दिशा च असें सफलता पाई ऐ। Made in India defence transport aircraft C-295 already अपनी उड़ान भरी चुके दा ऐ, सफल उड़ान भरी चुके दा ऐ। एह् देशै दे नौजवानें दे लेई, मेरे साथियो, ड्रोन ने बी बड्डा कम्म कीता ऐ। स्वामित्व योजना ग्रां च ड्रोन थमां स्वामित्व योजना सफल होआ करदी ऐ। करीब 3.25 करोड़ परिवारें गी स्वामित्व योजना दा लाह् मिलेआ ऐ ते इसदे कारण 140 लक्ख करोड़ रपेऽ जनेही संपत्ति अनलाक होई ऐ, जिसदे कारण बैंक थमां लोन मिली सकदा ऐ, लोक अपना कारोबार करी सकदे न। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े मध्यम वर्गीय परिवारें दे सामनै इक बड़ा बड्डा बोझ बनी चुके दा ऐ कोचिंग क्लासेस दी स्पर्धा। हर माता-पिता गी लगदा ऐ जे कोचिंग क्लास च बच्चे गी नेईं भेजेआ तां अस प्रतिष्ठित परिवार नेईं आं। इ'नें गरीब ते मिडिल क्लास परिवारें दी अस चिंता करदे होई हजारें करोड़ें रपेऽ दा उं'दा खर्च ऐ, ओह् बी बचै, बेटे बी अपने कोल रेही सकन, उं'दी दिक्खभाल होई सकै, परिवार उप्पर आर्थक बोझ बी निं आवै। ते इसलेई असें युवाएं लेई बक्ख-बक्ख परीक्षाएं दी फ्री ऑनलाइन कोचिंग करने दा फैसला कीता ऐ। डिजिटल पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर ऐ, साढ़े कश उत्तम टैलेंट ऐ, टीचर्स न। उ'नें संसाधनें गी जोड़ियै अस देश दे नौजवानें गी फ्री कोचिंग देने दा इक पूरा नैटवर्क अस खडेरने आह्ले आं। मेरे प्यारे देशवासियो, अ'ऊं म्हेशा आखदा आया आं, जो खेढे, ओह् खिड़े। जिसलै में खेढे, ओह् खिड़े दी गल्ल करा करना, तां मेरे प्यारे देशवासियो, अज्ज भारत खेढें दी दुनिया च अपनी जगह बना करदा ऐ। हून खेढ दे पोडियम च भारत दा राश्ट्री गीत सुनचदा ऐ, भारत दा राश्ट्रगान सुनचदा ऐ, भारत दा तिरंगा झंडा लहरांदा नजरी आवा करदा ऐ। टॉप्स योजना ने बड़ी बड्डी सफलता हासल कीती ऐ। खेलो India games, university games, winter games, beach games, sports infrastructure, sports दे लेई कोचिंग, स्पोर्ट्स मैडिसिन, स्पोर्ट्स दे लेई न्यूट्रिशन, इ'नें सारे विशें च भारत हून म्हारत हासल करने दी दिशा च अग्गें बधा करदा ऐ। नौजवानें दे लेई पूरा नमां खेतर। खलाड़ी नेईं बनी सकै तां उसदी स्पोर्ट्स सिस्टम च बी बड्डा खेतर खु'ल्ला करदा ऐ। स्पोर्ट्स दी दुनिया च भारत दा प्रदर्शन बेहतर होंदा जा करदा ऐ ते अस 2036 च ओलंपिक दे मजबूत दावेदार बनियै अग्गें बधा करने आं ते 2030 च कॉमनवेल्थ गेम्स गी भारत होस्ट करने आह्ला ऐ। और मेरे साथियो, दुनिया च जेह्ड़ियां ओलंपिक दियां खेढां होंदियां न, करीब 40 किस्में दी खेढां होंदियां न ते करीब 325 थमां 350 स्पर्धां होंदियां न ओलंपिक च। ते तुसें गी जानियै दुख होग मेरे देशवासियो, मेरे नौजवानो, में तुसें गी चुनौती दिन्ना, में आह्वान करना, अ'ऊं थुआड़ी मदद चाह्न्ना। 325 जि'नें स्पर्धाएं च भारत दो तिहाई खेढें च कुतै होंदा गै नेईं, साढ़ी मौजूदगी नेईं होंदी, अस क्वालीफाई नेईं होंदे। असें तैऽ कीता ऐ जे 2036 च जो ओलंपिक होग, अस चाह्न्ने आं जे ओह् भारत च होन, लेकिन 2036 च जि'नें खेढें च अज्ज भारत खेढदा नेईं, जि'नें खेढें च भारत क्वालीफाई नेईं करदा, जि'नें खेढें गी भारत ने छुड़ी रक्खे दा ऐ, त्रै चौथाई हिस्सा साढ़ा इंतजार करा करदा ऐ। भारत उसदे पर बल देग ते इसदे लेई अस टैलेंट हंट दा इक अभियान बी चलाना चाह्न्ने आं। असें अगर 2036 दे लेई खलाड़ी चाहिदे न, तां अज्ज जो 5 साल, 10 साल, 15 साल दी उमरी दे एह् नौजवान न, बेटे न, उं'दे पासै ध्यान देना होग, उ'नें बेटियें पर ध्यान देना होग। ते इसलेई 5 थमां 15 उमरी दे बच्चें च खेढ प्रतिभा तुप्पने लेई ग्रां-ग्रां, शैह्र-शैह्र, स्कूल-स्कूल इक टैलेंट हंट दा अभियान चलाया जाग। बच्चें दी प्रतिभा गी दिक्खेआ जाग ते फ्ही उ'नेंगी स्पैशल ट्रेनिंग देइयै देशै लेई खेढने आह्ले अच्छे खलाड़ी बनाए जाङन। मेरे प्यारे युवा, देश दे सामनै, देश दे नौजवानें दे सामनै नशा इक बड़ा बड्डा संकट बनदा जा करदा ऐ। नशा मुक्त भारत, एह् साढ़ा सारें दा सामूहिक दायित्व होना चाहिदा। साढ़े उज्जवल भविक्ख लेई साढ़ी युवा पीढ़ी मजबूत होऐ, साढ़ा युवा समर्थ साढ़े देशै लेई कम्म आवै, इसलेई नशा मुक्त भारत, पिछले दिनें माई भारत दे वॉलंटियर्स ने, देशै दे एनजीओज़ ने, देशै दे समाजिक सांस्कृतिक संगठनें, देशै दे आध्यात्मिक पुरुषें मिलियै नशा मुक्त भारत दा 100 हफ्ते दा इक कार्यक्रम तैऽ कीता ऐ। 100 हफ्ते तक्कर इक अभियान चलने आह्ला ऐ। में हर परिवार गी आखना चाह्ङ जे तुस बी इस अभियान दा हिस्सा बनो। तुस इसदे कन्नै जुड़ियै ते देशै दे नशा मुक्त भारत दे सपने गी पूरा करने लेई अग्गें आओ। मेरे प्यारे देशवासियो, 21मीं सदी च दशकें परानियां जेह्ड़ियां चुनौतियां न, उ'नें चुनौतियें गी खत्म करना बड़ा जरूरी ऐ। नक्सलवाद, माओवाद ने लक्खां नौजवानें दे भविक्ख गी तबाह करी दित्ता ऐ। अनेक माताएं दे बच्चें गी खोही लेआ, बर्बाद करी दित्ता। हर मां-प्यो दे सुखने गी चूर-चूर करी दित्ता। इस नक्सलवाद ने चार-चार दशक तकर हिंदुस्तान दे बड़े बड्डे हिस्से गी, बड़ी बड्डी आबादी गी दबाइयै रक्खे दा हा, बंदूक दी नोक उप्पर दबाइयै रक्खे दा हा, संविधान दियां धज्जियां डुआइयै रक्खी दियां हियां और देशै दे आम नागरिकें दी रक्षा च 3500 शा मती साढ़ी पुलिस ते सुरक्षा बल दे जुआन शहीद होई गे। युद्ध दे अंदर जिन्ने सैनिक मरदे न, ओह्दे शा मते साढ़ी पुलिस दे जुआनें गी जान दी बाजी लानी पेई, तां जे देशै दे आम लोकें गी सुरक्षा थ्होऐ। इस नक्सलवाद ने धरती गी लहू लुहान करी दित्ते दा हा। 2014 च तुसें जिसलै असेंगी मौका दित्ता, उस्सै दिन असें संकल्प लैता हा कि अस देशै गी नक्सलवाद शा मुक्त करगे। और अज्ज मिगी खुशी ऐ कि नक्सली माओवादी हिंसा गी खीरी साह् बी शायद लैने दी हून ताकत नेईं रेही ऐ। पूरी चाल्ली उसी खत्म करने दी दिशा च जित्थें बी कदें नक्सलवादियें दियां गोलियां चलदियां हियां, जित्थें कदें धरती खूनै कन्नै रंगोई दी होंदी ही, अज्ज उत्थें नक्सल इलाकें च, उ'नें इलाकें च नक्सल मुक्त होने दे कारण विकास, विश्वास और प्रयास दा तिरंगा झुल्ला करदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, लेकिन इस चुनौती गी असें घट्ट नेईं समझना ऐ। इस चुनौती शा अजें बी सावधान रौह्ने दी जरूरत ऐ। केईं ब'रें तकर देशै दी सत्ता च माओवादी सोच दे लोक गलियारे च अपनी जगह बनाइयै बैठे दे हे। सरकारी कमेटियें च सलाहकार दे रूप च बी एह् माओवादी सोच ने नीतियें गी प्रभावत कीते दा हा। मेरे प्यारे देशवासियो, जंगलें च असें हथियारी नक्सलें दा खात्मा करने च, उस संकट शा देशै गी मुक्त कराने च सफलता मिली ऐ, लेकिन हथियारी नक्सल ते गे, लेकिन दमागी नक्सल, एह् दमागी नक्सल मौके दी तलाश च न। हिंसा, अराजकता दे रस्ते तुप्पा करदे न। समाज गी गलत रस्ते पर घसीटने आस्तै भांति-भांति दे दाऽ ला करदे न। इ'नें दमागी नक्सलियें गी पन्छानना होग। इ'नें दमागी नक्सलियें गी आइसोलेट करना होग और राष्ट्र गी विकसित राष्ट्र बनाने दी मुक्ख धारा आह्ली बक्खी देश दी युवा पीढ़ी गी जोड़ना होग। मेरे प्यारे देशवासियो, सुरक्षित भारत बनाना साढ़े सारें दा दायित्व ऐ। चुनौती सीमा दे कोल होऐ जां सरहद दे बाह्र, भारत हर परिस्थिति आस्तै त्यार ऐ। अज्ज युद्ध दा नेचर बदला करदा ऐ। हून युद्ध बार्डर पर गै होंदा ऐ, एह् गारंटी नेईं ऐ। अज्ज युद्ध सीमाएं दे अंदर रिफाइनरी च जाइयै, कुतै बैंकिंग सैक्टर च जाइयै, कुतै डाटा सैंटर च जाइयै, इक किस्म कन्नै लड़ाई दे नमें रूप, इंफ्रास्ट्रक्चर त्रोड़े जा करदे न, फैक्टरियां भन्नियां जा करदियां न। असें मिशन सुदर्शन चक्र दी पिछले साल घोशणा कीती ही। बड़ी तेजी कन्नै ओह्दे उप्पर कम्म चला करदा ऐ। अज्ज डिफेंस एक्सपोर्ट साढ़ा करीब 50 गुणा बधेआ ऐ। करीब 100 देशें च साढ़े अस्त्र-शस्त्र पुज्जा करदे न। विश्व स्तर पर भारत दी प्रतिष्ठा बल्लें-बल्लें बधा करदी ऐ। बदलदे समें दे कन्नै-कन्नै अस्त्र-शस्त्र आह्ली बक्खी कम्म करना ऐ, सैन्य बलें दी समर्थ गी बधाना ऐ, पर कन्नै-कन्नै नागरिकें गी बी त्यार करना होग। पिछली शताब्दी दे युद्धें दे मताबक जेह्ड़ी सिविल डिफेंस दी व्यवस्था साढ़े देशै च विकसित होई ऐ, ओह् खत्म होई चुकी दी ऐ। और इस आस्तै में अज्ज लाल किले शा घोशणा करा करना कि अस औने आह्ले दिनें च सिविल डिफेंस दा इक वाइब्रेंट नेटवर्क खड़ा करगे। आधुनिक व्यवस्थाएं कन्नै उ'नेंगी परिचित करागे। आधुनिक परेशानियें शा नागरिकें दी रक्षा करने दी केह् व्यवस्था होई सकदी ऐ, इक बड़ा बड्डा वॉलंटरी फोर्स सिविल डिफेंस दा आधुनिक चुनौतियें गी पार करने आह्ला अस बनाने आह्ले आं। मेरे प्यारे देशवासियो, राष्ट्र दे निर्माण च अज्ज साढ़ी धियें भैनें दा योगदान साढ़े सारें आस्तै बड़ा बड्डा प्रेरणा दा कारण बने दा ऐ। फाइटर जैट होऐ जां सिविल एविएशन, साढ़ी धियां सारें शा अग्गें लब्भा करदियां न। खेढ दा मैदान होऐ, साढ़ी धियां अग्गें लब्भा करदियां न। स्टैम एजुकेशन च भर्थी होने दी प्रक्रिया च बी सारें शा मतियां साढ़ियां धियां अग्गें लब्भा करदियां न। अज्ज सेना च बी एनडीए शा जेह्ड़ियां धियां निकलियां न, ओह् बड़े गर्व कन्नै सेना दी अगुआई करने दा समर्थ दस्सन लगियां न। मेरी धियें दी ताकत कनेही ऐ? में पिछले दिनें सानंद च इक सैमीकंडक्टर प्लांट च गेआ हा। उत्थै आदिवासी धियां, देशै दे बक्ख-बक्ख कोने शा आई दियां धियां कम्म करा करदियां हियां। ओह् उस ग्रां दा आई दियां हियां जि'नेंगी पासपोर्ट केह् होंदा ऐ पता तक नेईं हा। ओह् धियां विदेश च गेइयां, ट्रेनिंग लेइयै आइयां और अज्ज चिप बनाने दा कम्म करा करदियां न और बड़े कॉन्फिडेंस कन्नै। में जेह्ड़ा उं'दा कॉन्फिडेंस दिक्खेआ, अ'ऊं सच्च गै बड़ा प्रभावत होआ। अज्ज 3 करोड़ भैनें गी असें लखपति दीदी बनाने दा लक्ष्य तय कीता हा, उसगी पार करी लैता ऐ। हून अस 6 करोड़ लखपति दीदी बनाने दे लक्ष्य गी लेइयै अग्गें बधा करने आं। 3 करोड़ नमीं लखपति दीदी बनाना मतलब ग्रामीण अर्थव्यवस्था च बड़ा बड्डा बदलाव मातृ शक्ति द्वारा औने आह्ला ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज पंचायतें च, नगरपालिका च, महानगरपालिका च बड़ी बड्डी मात्रा च साढ़ी महिलां जनप्रतिनिधि बनियै देश दा मार्गदर्शन करा करदियां न, समस्याएं दा समाधान करा करदियां न, बड़ी गै सक्षम अगुआई करा करदियां न। और इस्सै गी ध्यानै च रखदे होई असें पार्लियामेंट च नारी शक्ति बंदन अधिनियम पारित कीता हा। लेकिन कुसै ना कुसै कारण राजनीति दे अखाड़े च पिछले 40 सालें शा एह् सुखना म्हेशा राजनीतिक अखाड़े दा शकार होई गेआ ऐ। में देशै दे सारे राजनीतिक दलें शा अज्ज लाल किले दी प्राचीर सवां तिरंगे झंडे दी छामां च खड़ोइयै प्रार्थना करना, आग्रह करना, आओ, उ'नें महिलाएं दे समर्थ दे पुजारी बनियै, उ'नें महिलाएं दे सम्मान च अग्गें आइयै और तौले शा तौले साढ़ी माताएं भैनें गी 33% विधान सभा और लोक सभा च उ'नेंगी प्रतिनिधित्व थ्होऐ। एह् भारत दी नीति बनाने च अपना योगदान देन। समें दी मंग ऐ और अ'ऊं सारे राजनीतिक दलें शा फ्ही आग्रह करना, आओ, महिला आरक्षण लागू करियै महिला सम्मान च तुस बी जुड़ो, तुस बी यश लाओ, तुस बी क्रेडिट लाओ, लेकिन मेरी माताएं भैनें गी हक देओ। मेरे प्यारे देशवासियो, विकसित भारत दा संकल्प उसलै पूरा होग जिसलै विकास खीरी व्यक्ति तगर पुज्जग। 2014 शा पैह्लै सिर्फ 25 करोड़ लोकें कश सोशल सिक्योरिटी दा कवर हा, सिर्फ 25 करोड़ दे कोल। साथियो, पिछले 5-7 दशक च सिर्फ 25 करोड़, असें इक दशक दे अंदर-अंदर 100 करोड़ देशवासियें गी सोशल सिक्योरिटी दा कवच दित्ता ऐ। आयुष्मान भारत योजना शा 70 साल दी उम्र दे बजुर्गें शा बी अज्ज 5 लक्ख रपेऽ तगर मुफ्त दोआई दी व्यवस्था होआ दी ऐ। करोड़ां करोड़ परिवार गी इसदे कारण बड़ी बड्डी सुविधा थ्होई ऐ और इस आयुष्मान कार्ड दे कारण 2 लक्ख करोड़ रपेऽ दी दोआई ते ऑपरेशन पर खर्चा होना हा, ओह् मेरे परिवार दे बची गे। ओह् गरीब परिवार ऐ, ओह् मध्यम वर्ग दा परिवार ऐ, उ'नेंगी इन्नी बड्डी मदद थ्होई ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मिगी इक कम्म आस्तै थुआढ़ी मदद चाहिदी ऐ। अ'ऊं थुआढ़े शा इक मदद मंगा करना। सारे नौजवानें शा में चाह्न्नां कि एह्दा नेतृत्व करो। तुं'दे 1 जां 2 घैंटे देश गी बड़ी बड्डी शक्ति देने आह्ले न। तुसेंगी लग्गग, 1-2 घैंटे च देश दी केह् शक्ति? अ'ऊं सनान्ना, तुस बड़ी बड्डी शक्ति बनने आह्ले ओ और इस आस्तै हर घर च वातावरण बनै। इ'नें दिनें देशै च जनगणना दा कम्म होआ करदा ऐ, सैंसस दा कम्म होआ करदा ऐ, गिनती चला करदी ऐ। और गिनती सिर्फ आंकड़े कन्नै गल्ल बनदी नेईं ऐ, ओह्दी बरीकियें कन्नै नीति बनानी ऐ, योजना बनानी ऐ। देश अग्गें बधने दी अपनी रूपरेखा त्यार करदा ऐ और इस आस्तै सटीक जानकारी होना बड़ा जरूरी ऐ। कदें-कदें सरकार दे प्रतिनिधि औंदे न, ओह् इन्नी जल्दबाजी च होंदे न, कदें स्पैलिंग इक लिखी दिंदा ऐ ते कदें अलग लिखी दिंदा ऐ और एह्दे कारण असेंगी परिणाम स्हेई थ्होने च परेशानी औंदी ऐ। हून जिसलै टैक्नालोजी अवेलेबल ऐ और तुस आपूं बी जनगणना च अपनी जानकारी अपने मोबाइल फोन शा भरियै देई सकदे ओ, बाद च कोई बाबू औंदा, कोई प्रतिनिधि औग, तुं'दे कन्नै चर्चा करग, लेकिन तुस परिवार दे सारे बेहियै जेकर डिजिटली अपनी रजिस्ट्री कराई देओ, सारी बरीकियां, स्पैलिंग च बी गलती नेईं होऐ, कोई बी जानकारी च गलती नेईं होऐ। तुस जिन्नी परफैक्ट जानकारी देगे, देश गी अग्गें बधने च बड़ी बड्डी मदद मिलग। और इस आस्तै में देश दे नौजवानें गी आखना कि तुस अपने परिवार दे लोकें गी बठाइयै पूरे फार्म गी समझियै पैह्लें कागज पर फार्म गी भरो, कोई गलती ऐ तां ठीक करी लैओ और फ्ही टैक्नोलाजिकली उसगी डिजिटली इसगी अपलोड करी देओ। तुस दिखगे, इन्ना बड्डा कम्म देश करी लैग और देश दा समां और शक्ति स्हेई कम्म आस्तै उपयोग होग। और इस आस्तै मेरे देश दे नौजवानें गी जनगणना दे इस कम्म च सक्रियता कन्नै जुड़ने आस्तै में आग्रह करना। मेरे प्यारे देशवासियो, में लाल किले शा पंच प्राण दी गल्ल आखी ही। इस पंच प्राण ने देश गी अपने आत्म गौरव आह्ली बक्खी अग्गें बधने दा, लक्ष्यें गी पार करने दे समर्थ दे कन्नै-कन्नै अग्गें बधने दा बड़ा बड्डा संबल दित्ता ऐ। असेंगी गुलामी दी मानसिकता गी हर बेल्लै खत्म करदे रौह्ना ऐ। जिस भारत दा सुखना नेताजी सुभाष चंद्र बोस ने दिक्खेआ हा, बाबा साहेब अम्बेडकर ने दिक्खेआ हा, पंडित नेहरू ने दिक्खेआ हा, सरदार पटेल, भगत सिंह, सुखदेव, राजगुरु ने दिक्खेआ हा, डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी ने दिक्खेआ हा, भगवान बिरसा मुंडा ने दिक्खेआ हा, ज्योतिबा फूले ने दिक्खेआ हा, उ'नें सारें शा प्रेरणा लेइयै अस अग्गें बधचै। आओ, इस संकल्प गी दोहराचै, अपने शा उप्पर राष्ट्र दा हित होऐ, स्वयं शा उप्पर राष्ट्र दा हित होऐ और कर्तव्य गै साढ़ी पंछान होऐ। अ'ऊं सारे देशवासियें गी आखगा, समें साढ़ा ऐ, मौका साढ़ा ऐ, संकल्प साढ़ा ऐ। आओ, सुखने गी संकल्प बनाचै, संकल्प गी समर्थ बनाचै और समर्थ गी सफलता च बदलियै रौह्गे। आओ, हर कदम गी विकास दा कदम बनाचै, कदम कन्नै कदम मिलाचै, मन कन्नै मन मिलाचै, लक्ष्य कन्नै जुड़े रवो। इक दीए कन्नै जलन दीए ज्हारां। आओ मिलियै विकसित भारत बनाचै। इस्सै इक भावना दे कन्नै इस मंगल पर्व पर तुसें सारें गी मतियां-मतियां शुभकामनां। मेरे कन्नै बोलो, भारत माता दी जय, भारत माता दी जय, भारत माता दी जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। मता-मता धन्नवाद।